एक बूढ़ा बुढ़िया। आगे धर ले, तेरा मुंह का न्यू ले ले, आगे तो कही जाए। एक बूढ़ा बुढ़िया थे। एक कमरा तो बीजे जी बोली। हाँ। तो मुंह तो कोनी आंदा बुआ। ये आ रहा मेरा। ठीक है, कर ले। एक बूढ़ा बुढ़िया थे। हाँ। बोहड़ा सींचण जांदे, उनकै औलाद कोनी थी। हाँ। तो सोचा भी बोहड़ा सींचां। वा ओड़ा पांदी, वा नौ ग्रह की कहाणी कहंदी। हाँ। वा बूढ़ी बोली, "तो जाए कर, मैं तो कहाणी सुण के आए करूँगी।" अच्छा। ठीक है भाई, सुणाए कर। वो अपणा कहाणी सुणन लाग्गी। वो गर्भवती होगी। वो बोली, "मैं तो गर्भवती होगी।" अक बहुत बढ़िया बात है। इसे के मारे फिरां थे आपां। हाँ। नौवां महीना बेटा हो गया, बेटी होगी, दो हो गए। उनती गाभरू भी होणा था। हाँ। बड़े हो गए वो स्याणे। हाँ। और छोरी तो ब्याही गई तकड़े घर में। हाँ। अर बहू आगी लले हल्के घर में। हाँ। और बहू तो रोज ठा देवे तूफान, हाँ, कलेश का। हाँ। ये वाली ठाण जाणै है। हाँ। पड़ोसणां नै नाम कल्यारी धर लिया। हाँ, कांए कल्यारी तो रोज कलेश करै, अक और के वे। अपणा वो छोरा बोल्या, "री माँ, मेरा तो जी उतरया है, बेबे कै जा आऊँ।" अक जा आ बेटा, अक कुछ दे दे मेरी माँ। अक के दूँ बेटा, मेरे पै कुछ नहीं, मेरे पै तो कुछ नहीं बहू, फौजी ले ले। वो बोल्या कि तू दे दे कुछ, मैं मेरी बेबे कै जाऊँ। क्यों, मैं के ले रही हूँ? बिक जाए, मैं के ले रही हूँ? और बोली, "ले बेटा, मैं तन्नै झोला सीम के दूँगी, अर तू काचर फली ले जे, तेरे बनावेंगे।" अर काचर फली भर लिए झोला में, बेबे तो वहीं नीचे कह लेगी, "भाई, भाई, काचर फली ले आया।" अपणा वो है, ठीक है, फिर माँ दे दिया। और तो चुक्का काचर फली घाल कर चल पड़्या। चल पड़्या, जे चार राह पाटें, चार नौ ग्रह के। और सांप बैठा पाया, अक मैं तो तन्नै डसूंगा, अक मन्नै डसै ना, अक ना मैं तो डसूंगा, भाई मन्नै डसै जे उरै के डस ली मैं, ना मैं तो डसूंगा तन्नै, अक मन्नै ना डसै, मैं तो मेरी बेबे कै ना कदे गया अर ना आया। अर पहली बार जाऊँ हूँ, एक बार मैं मिल आऊँ मेरी बेबे नै, अर फेर आया पाछै डस लिए, अक ना तेरा के बेरा कोई सा राह बिक जे, चार राह पाटोगे तो। बोले, "ना जाऊँ, आऊँ तो गौरा को, कड़िया जांदा मैं।" अक ना, अक जबान का पक्का हूँ। अक ना, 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 ना। अक फेर ले बे तो न्यू कर ले, मेरे झोले में घल जे। मन्नै उरै के डस लिया। बोला, "ठीक है।" फेर झोले में घल गया, वो गांठ मार के चल दिया। आगे पाए मौसा मौसी, एक मौसा राम राम कोनी बोल्या। फेर मौसी राम राम। और बोली के, "के लेण आया यू? सताण आया और के ये, के लेण आवा था यू?" तो सोच्या अक ओहो, तन्नै तो मरना तो है, कहण दे। तन्नै तो खाणा नी, पीणा नी, बेबे गैल थोड़ी सी हाण बतलाया कर अपणा। जंजड़ राम मर गए। वा आगे गया, जीवन लगाई बैठी, वा बेबे नौ ग्रह की कहाणी कहण लाग रही। वो देख के बोल्या, "भाई, जे तू राम राम करेगा, बेबे उठेगी या कहाणी का फल पाप पड़ेगा तन्नै।" वो झोला टांग के खूंटी कै, अक ले बणोइये नै मिल आऊँ खेत में। वो बणोइये नै मिलण भी गया। अक ले बोलेगा, बोल पड़ेगा, नहीं बोलेगा, है जी। वो गया जे अक जीजा राम राम, अक राम राम, आ जे बैठ जे, मिल्या छिल्या। और बैठण भी लग गया, उसका झोला याद आ गया। भी बेबे तारेगी, देखेगी के ल्याया, अर वो सांप लिकड़ के मेरे बेबे नै खाओगा। अक ओहो, या तो बहुत माड़ी होई। तेरा काल टलेगा, बेबे का आ गया, बेबे का आ गया, जद मैं माड़ी होगी। वो तो अपणा उड़ै तै भाज लिया। भाज, वा बेबे कहाणी कहंदी उठदी पाई। अर वो आ के नर बेबे नै वो झोला तार के, अक ले तो या साज साज काचर फली तो टाल दे। अर यो सांप नै फेर घाल लिए भीतरा नै। उते अपणा काचर फली टाल के अर वो काचर फली टालण लग गया, वा सांप नै तो इतनी फेर घाल लिए झोला में। उसमें अपणा देखण लग गया जो झोला में तो सांप का नूंदड़हार बण रहा। अर काचर फलियां ही बण रही मिठाई। अक ओहो, ये तो कोई बेबे की कहाणी का चमत्कार सै। उनकी तो खुशी में किस गल्ला गया ये? खुशी में मारा रुक्का। अके बेबे, आज ओ पहले तो पैर लिया और फिर खाई मिठाई। बात करा। कहानी सुना है। अके बेबे, पहले तो पैर ले और फिर खाइए मिठाई। गिलास में पानी दे दियो, पानी पियोगा। अके अरे भाई, हार कड़े ते ल्याया तो? माँ ने दिया, भाभी ने दिया। अक बे माँ का कड़े, माँ भाभी का कड़े ब्योंत था, अपना कड़े ब्योंत देने का, कोरा क्यों का दिया तेरी काणी ने? बोली, मेरी काणी इतनी सतकी है। अक हाँ। अक मेरे भाई पाँच चार दिन रहो, अर या कहानी सुन कर, सीख कर जाइए। वो तो अपना दोए बहन भाई पानी का लोटा भरा और बैठ गए। दीवा ला के पानी का लोटा ले गए। माँ की, बाप की, जेठ की, जेठान की, देवर की, गिरान की, ननद की, ननदोई की, अड़ोसी पड़ोस की, रिश्तेदार की, सोई की, सारी बुराई चुल्लू पाछे जाइए, मेरे भाई के अच्छे दिन आइए। मेरे भाई चल चार पैर, बुराई चल पाँच पैर। माँ की, बाप की, माँ की, बाप की, जेठ की, सासू की, ससुरा की, जेठ की, जेठानी की, देवर की, देरानी की, ननद की, ननदोई की, अड़ोसी पड़ोसी की, सगैर की, सोई की, सारी बुराई चुल्लू पाछे जाइए, मेरे भाई के अच्छे दिन आइयो। मेरे भाई चाले चार पैर, बुराई चाले पाँच पैर। माँ की, बाप की, जेठ की, जेठानी की, देवर की, देरानी की, ननद की, ननदोई की, अड़ोसी की, पड़ोसी की, सगैर की, सोई की, सासू की, ससुरा की, सारी बुराई चुल्लू पाछे जाइए, मेरे भाई के अच्छे दिन आइए। मेरे भाई चाले चार पैर, बुराई चाले पाँच पैर। अक भाई सीख गया? अक हाँ बेबे सीख गया। अक फिर न्यू काम करिए, रोज कही करिए बैठ के। घरां दीवा ला के पानी का लोटा भर के रोज कहिए। बोले, ठीक है। भैया आगे पागी माँ, बेटा आ गया? अक हाँ। अक रे बेटा, कुछ बोड़िया बोड़िया सा लग गया मन्ने तो। अके बेबे ने अच्छा खिलाया, डॉक्टर के दिखाया? बोले, देख माँ, बेबे के खाण का तो घाटा ही के है। अर मैं तो डॉक्टर के दिखाया, मैं तो कहानी सिखाई बेबे ने, अर उस कहानी ते मेरा तो मन खुश हो रहा है। बोले, मेरी माँ कहानी सुन लेगी? अक सुन लूँगी बेटा। अक वा कड़े है? अक वा भीतर है, अक उती बुला। अक बुला ले, सुनेगी तो। वो किलारी थी ये, डरदे डरदे न मारा रुक्का। अक सुना है के, कड़े है तो? अक यार, ये के कहेगा? अक कहानी सिखाई मेरी बेबे ने तो सुन लेगी? अक आहो, सुन लूँगी। अक फिर आज भी मैं तो तीनों माँ बेटा नहावा धोवा, राम राम, नहावा धोवा बैठ जे। पानी का लोटा भरा और दीवा लावा बैठ गया। वो बैठ जे अपना, तो गिनती तो दो चार दिन कर जाने। पड़ोसन कौन राजी हुआ है? न्यू बोली, इनका तो क्यों गई? किलारी तो जमा कई दिनों की बोल दिए नहीं। और के हो रहा है ऐसा? और वो फिर न, एक पड़ोसन ने बोली, बोली कि, बोले कुकर बेटी का गया था, धन का झोला भर दिया, किलारी का कालजा दे दिया। अक इतने दिन रहेगा, तन बोल देने। इतने वा सासू बाहर लिकड़े। बोली, आई बेटी के देण ने नहीं हो, जे लेवा क्यों? मर तो भगवान ने, मेरा बेटा नौ ग्रह की कहानी सीख के आया है। उसका सब कुछ हो गया, सारी चीज़ां ठाए, मर तो प्यार प्रेम भी हो गया। बोली, अच्छा। एक जनी बोली, काए?